कहाँ जात हस टूरा अतका सज धज के? अरे मोर शादी होय जब से टूरा मन पार्टी मांगत हे वो, तो आज तक देहे नहीं हंव। तो आज होली के दिन हे, जात हंव ओमन ला पार्टी दूहूं, त नया कपड़ा नहीं पहन के जांव? अउ एतका नया कपड़ा ल पहिने हस, कोनो रंग गुलाल लगा दिही त? कोई टूरा ना मोला पूछे बगैर रंग तलक नहीं फेंके मोर ऊपर मा। वाह रे टूरा, निच्चट बिगड़ गे हस तैं ह तो। तोर बहिनी ल देख, बिहान ले घर ले निकले नहीं हे, कोनो रंग गुलाल लगा दिही कहिके, अउ तोला देखे ती छुछुआए बर निकलत हस सज धज के। जल्दी आ जाहूं अम्मा मैं हो। चुप टूरा। आय, तैं कोन अस ओ? हमर घर म कइसे घुसर गे हस? अरे तोर बेटी तो हे अम्मा, ससिता ओ। देखत हस, मोर खुद के दाई मोला नहीं पहचान पात हे। जा ओती, जाके नहा धो टूरी, ए मेर तमाशा करत हस। कपड़ा ला पूरा खीक कर डारिस गइया गती, एखर तारीफ करत हंव मैं ह। अउ सुन ए टूरा तैं। आय, ये तो चल दे हे। आज तैं आ रे टूरा, तोला बतात हंव मैं ह। मोर दाई भी ना मोला पूरा एकदम लइका समझ ले हे, जबकि मोर शादी हो गे हे। अगर मोला कोई बिना पूछे कलर लगाही, तो ओकर हाथ निकाल दूहूं मैं ह। बे, कौन है बे? कहाँ जाबे चेपटी रे? अरे यार, इसने अगर अम्मा करा जाहूं, तो अम्मा मोला तो मार ही डारही। 50 बार बोले रहिस, "मत जा नया कपड़ा पहिन के" करके। अब तो घर तो जाय ल पड़बेच करही। तैं कोन अस रे, घर अंदर घुसरे जात हस? लगथे अम्मा नहीं पहचानिस। ओ दाई, मैं ना पकलू के दोस्त हरंव वो। कहाँ हे पकलू हा? पकलू तो ओई डहर गे हे अपन दोस्त मन लंग। अच्छा, त तैं पकलू के अम्मा हरस वो? हाँ, हाँ, मैं ओखर दाई हूँ। अच्छा, तभे पकलू तोर बारे में अच्छा बात करथे वो। बोलथे कि मोर दाई बगैर रह नहीं सकंव, मोर दाई के संग म ही खाना खाथंव, मोर दाई ले बहुत मया करथंव, मोर दाई कहीं जाथे त मोला चैन नहीं मिलय। अच्छा, सही में बेटा, मैं जानत रहेंव मोर बेटा मोर लंग बहुत प्यार करथे। हाँ, त सुन ना दाई। हाँ। अब आज के होली के दिन हे, अगर वो कलर वलर लगा के आही ना, तो मारबे पीटबे मत। नहीं ददा, मैं काबर मारहूँ अपन जिगर के टुकड़ा ला, मोर एकलौता बेटा हे। ले ठीक हे, जात हंव दाई घर में अपन। हाँ बेटा, बने देख ताक के जाबे अउ बने नहा धो लेबे। हव, हव, हव। बच गया साला। अम्मा नहीं पहचान पाइस त ए टूरी का पहचानही मोला? अम्मा, एक कनिक भाई ल फोन लगा तो। हाँ बेटी। रोगहा नहीं तो। बवाल होगे तगड़ा रे। अरे ध्यान से वो, अम्मा भी हे ना, जेती पाथे ओती मार देथे यार फेंक के। का जी, अतना बड़े हो गेस तभो ले अम्मा के हाथ से मार खात हस? अरे पगली, यही तो मोर अम्मा के मया हे वो, वरना आजकल के लइका मन तो शादी के बाद अपन दाई ददा ल घर से बाहर खेद देथे। तिल फूल राजा गा, चमेली फूल। रख देथंव, कब तक गेम खेलहूँ, बाद म खेलहूँ। बेटी, मैं का कहत रहेंव? हाँ। मैं सोचे हंव, घर के जवाबदारी ल कब तक अपन सर म रखहूँ। अब वो दिन आ गे हे कि मैं घर के सारा जवाबदारी ल ना सौंप देथंव। सही म अम्मा? मैं जानत रहेंव अम्मा, तैं मोर से बड़ मया करथस ओ। मैं सोचे रहेंव तैं एक दिन जरूर अपन तिजोरी के चाबी ल मोहिच ल देबे। ला दे चाबी ल। अरे बेटी, तैं कइसे बात करथस? तैं खखुआ झन, ए चाबी ल तोला नहीं, बहू ल देहूँ। बहू! 2 दिन आए नहीं होहे, पूरा सब संपत्ति सौंप दे ओही ला। हाँ अम्मा, अच्छा। बेटी, मैं का कहत रहेंव, घर के जवाबदारी ला अब तक तो मही ह संभालते आत हंव। अब तैं ह हमर घर म लक्ष्मी बन के आ गे हस, त घर के सारा जवाबदारी ला तहीं संभालबे। ए ले रख चाबी ला, मैं तोला सौंपत हंव। बहुत बहुत धन्यवाद अम्मा, जेन ते मोर कर काबिल समझे हच। अउ ते चिंता झन करबे, मैं घर के जिम्मेदारी अच्छे से उठाहूँ। हाँ बेटी, मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे कि तैं घर के जवाबदारी ला अच्छे से संभाल लेबे। जा, जाके खाना बना, पकलू बेटा आवत होही। तैं एक नंबर के बेवकूफ हरस अम्मा। 2 दिन तोर बहू ल आए नहीं होहे, अउ तैं घर के सब जिम्मेदारी ओला सौंप दे, संभाल डरही ओहा। तैं कइसे बात करथस टूरी? जो भी डिसीजन लेथंव, मैं सही ही लेथंव। My decision is the best. अंग्रेज मन तो ये देश ला छोड़ के चल दिस, लेकिन मोर अम्मा ल लेगे ल भुला गे। अम्मा, ए दे मम्मी तोर बर साड़ी भेजवा हे। अरे वाह, कतका सुग्घर हे। ये भड़भड़हा कस साड़ी मोर अम्मा बर भेजे हे। मोर अम्मा इसने साड़ी पहिनही? अम्मा, ये गोल बाजार में सौ तीन मिलथे, तेन वाले साड़ी आवे। साड़ी भड़भड़, रंग न ढंग। तैं ना टूरी, एनी टाइम लड़ाई करे के बहाना ढूंढत रहथस। अतका सुग्घर साड़ी भेजे हे मोर समधिन बिचारी ह, बहुत सुग्घर हे बेटी साड़ी ह। अपन मुंह ला बंद ही रखे कर टूरी तैं ह। हव जा पहिर, दूखर घर कल बर्तन मंजे आ रहिस ना, तेन सेम डिट्टो ही साड़ी पहिर के आ रहिस हे। पहिरता है। जानत हस अम्मा, मोर मम्मी ला तोर पसंद अच्छा तरीका से पता हे, ओकर कारण एकदम छांट के साड़ी भेजे तोर बर। हाँ बेटी, सही कहत हस तैं ह। मोर बहू अउ मोर समधिन दूनों बहुत अच्छा हे, किसी के नजर ना लगे दूनों झन ला। जब ले भौजी घर म आहे, मोर एक कन इज्जत नहीं हे घर म। जब देखबे तब खाली बहू, बहू, पूरा घर के मालकिन बना के रख दे हे ओला। अउ मोर ए घर म एक कन इज्जत नहीं रखे। एला तो ए मालकिन के पद ले हटाएच ल पड़ही, तब जाके ए घर म मोर कुछ वैल्यू रही। हाँ, कुछ तो तिकड़म दिमाग लगाए ल पड़ही ओखर बर। सोच सरिता, कुछ तो करे ल पड़ही। कोनो कहे मोला इमली, कोनो पताल के चटनी। चला, चाबी मिले खुशी में एकर मन बर मस्त स्वादिष्ट खाना बनात हूँ। आज कुकर ला ना दो ही सीटी में बंद करहूँ, कल के एकदम गिल्ला हो गिस चावल ह। ओहो, आज तो मोर भौजी बहुत स्वादिष्ट खाना बनात हे। मोर वाले स्पेशल तड़का मसाला तो डालेच बर लगही। हाँ मम्मी। का स्वादिष्ट खाना बनात हे? चावल, ये तो पके नहीं हे, अउ एला पकना भी नहीं हे। हाँ मम्मी, हाँ अम्मा तो साड़ी दिखाए ते कहूँ पसंद आ गे। अच्छा, अपन मम्मी कर बात करत हे। रुक जा, अभी मैं सीटी परवात हूँ। हो गे रे। हाँ। अरे, कुकर में चावल रख के आए ना, सीटी हो गे। आज इतना जल्दी दो सीटी हो गे। ले मम्मी, मैं रखत हूँ ना, मैं तोला बाद में लगाहूँ, ठीक है? मैं खाना दूँ मैं। हाँ। आज इतना जल्दी दो सीटी कैसे हो गे भाई? कहाँ गे रहे टूरा तैं ह बिना खाना पीना खाए? तोला टाइम के पता रथे के भी नहीं? मैं हेती तीन सांझ हो गे, चिंता करत हूँ। अरे वो टूरा मन से क्रिकेट खेले लग गे रहे हो। चल एती खाना खाबो। हाँ, भूख लागत हे। ए, यामिनी ला जल्दी खाना ला भाई। हाँ जी, ते रोटी खाबे कि चावल? मैं चावल खाहूँ। अउ दीदी तैं? नहीं, मैं नहीं खाऊँ आज बिहने ना, मोर पेट बहुत गुड़गुड़ करत हे। ए का खाही, घर के दार चाउर ला रात दिन ओ टोमेटो ले इज्जा पिज्जा मंगात हे, ओ अंगाकर रोटी सही रथे त इसना ला खात हे। अरे सुबह से बिचारी मोर भौजी खाना पीना बनात हे। ला भौजी, मैं परोस देथंव। भाई, तैं रोटी नहीं खाथस? हाँ, हाँ। बस भात खाबे? हाँ। अच्छा, ले ठीक है, देथंव। अम्मा, ए चाउर मोर पेट अंदर जाके भात बनही का हो? राम राम, ये का हो गे? बहू, तैं कइसना खाना बनाए हस ओ? हमला इसना चुर्रा खवा के हमला तो मार डरबे पेट पीरा म। पता नहीं अम्मा, मैं तो दो सीटी पराए रहे हूँ, कैसे अचकुचरा रह गे चावल हा? नहीं भौजी, तैं जानबूझ के इसने बनाए हस। देखे अम्मा, अउ वही ते घर के जिम्मेदारी सौंपे हस। जा मोरो बर रोटी लेके आबे, साला भूख म मार दिही तो। एमा तो जौहर नमक डले हे बेटा। बहू, तैं ये का साग बनाए हस? नमक के साग बनाए हस के साग म नमक डारे हस? समझे नइ आथे मोला, बिल्कुल जहर बन गे हे। हाँ। कइसे खाना बनात हस यार आजकल तैं? साला खाए के मन नइ करत हे। बता तो मोर अम्मा ल कुछ हो जातिस त। अरे, मैं नमक तो अच्छे से डाले हूँ सब्जी में। अउ दे तैं तिजौरी के चाबी एला। एखर सब ध्यान तो तिजौरी के चाबी में रहिथे, त खाना तो अइसने अदर कचर बनाहीच। साला आज खाना भी ढंग से नसीब नइ होइस हे। हट, महूँ नइ खावंव। मालकिन बनत हे घर के। आज चावल मोर से कइसे अचकुचरा रहिगे? मैं तो दो सीटी अच्छे से पराए रहे हूँ। यामी। भगवान जाने। हाँ, एला ना मोर बिना कुछ मिलबे भी नइ करे। ओ, अच्छा, मोर भौजी आयरन करत हे। रुक, मैं तोर काम ला आसान कर देथंव। दादा, मैं तो बटन बंद करके गे रहेंव, चालू कइसे होगे? दादा, ए फिर मोला चिल्लाही कि कपड़ा जला देस करके। अरे यार यामिनी, तोला 1 घंटा लगथे आयरन मारे म। कपड़ा जला देस? अम्मा! ए दादा, का होगे बेटा? का होगे रे? देख ओती, नक्शा बना दिस मोर कपड़ा म। हे राम, तैं का कर दे हो? तोर लंग एक ठन काम ह ढंग से नइ होवय। राम राम, मैं का के बाय का तोला घर के जवाबदारी ल सौंप डारे हंव दादा। अम्मा, पता नहीं कइसे कपड़ा जल गे, मैं बटन बंद करके गे रहे हंव। देखे अम्मा, मैं पहिली ले कहे रहेंव, वो एहा सुध बुद्धि हे, ओला तैं घर के मालकिन बना दे हस। बेचारा मोर भैया के ब्लू शर्ट फेवरेट रहिस, तेला जला दिस। जा, दूसरा कपड़ा लेके आ। त बिल्कुल सही रास्ता म जात हस अशिता। अब वो दिन दूर नइ हे, जब ए घर के मालकिन मैं रइहूँ। ओहो, मोर भौजी सुते हे। अब तोर सोए के कुछ तो फायदा उठाना चाहिए। चाबी गायब। अम्मा सुन तो। हाँ। तोर अलमारी म कान के झुमका हे, तेला दे ना, मैं इंस्टाग्राम म रील बनाहूँ। जा न, जाके मांग यामिनी लंग, ओही ह धरे हे चाबी ला। मैं नइ मांगंव, चल तहीं कहिबे। बह रे टूरी, सरोत्तर बइठे रबे त बइठेव नइ देवत तैं ह। यामिनी, यामिनी। देखत हस, फर्राटा मारत सुतत हे। ए यामिनी। हाँ, अम्मा। ओ अलमारी म के झुमका ल निकाल के दे दे तो। हाँ। अरे, चाबी कहाँ गे अम्मा? गंवा गे। ए देख अम्मा, तोर जिम्मेदार बहू चाबी ल गंवा दिस। अउ तैं ह ओला घर के जिम्मेदारी ल दे। अरे, एती तेती ल खोजा, कोनो ती होही, अउ फालतू एमेर बात उत झन करा। एमेर का देखत हस? चल जाके ओती ल खोज तहूँ ह। नइ दिखत हे बेटी मोला। अम्मा, तैं रुक, ए पार ल खोज, मैं किचन म खोज के आत हूँ। हाँ। अरे भगवान, कइसे हस बहू तैं, तोला एक भी जवाबदारी नइ रहय। अब चाबी तो भुला गे, कइसे करबो? सब ताला ल टोरे ल पड़ही। रह, ए टूरा ल आय दे, अब सबके नवा चाबी बनवाबो। मिलिस अम्मा? नइ मिले हे बेटी। ले ठीक हे ओ, मैं तुमन खोज डरे, एक दाँव खोज के देखत हँव, कहूँ मिले मुलाय। हाँ, जा खोज। अब तो सही टाइम आ गे हे देहे बर। पता नहीं अम्मा, चाबी कहाँ चल दिस, मैं संभाल के रखे रहे हँव चाबी ला तकिया के नीचे में। अम्मा, ये दे चाबी मिल गे ओ। ए ददा, चाबी मिल गे, त तो हमर पूरा समस्या के समाधान कर दे हस बेटी। आ, तहीं हमर रानी बेटी अस बेटी। ए ले भाभी, चाबी ल धर। दे एती, एक बार चाबी सौंप के गलती कर डरे हँव, दोबारा नइ करना चाहँव मैं हा। फिर बड़ा चाबी देथे। का होगे, ते काबर उदास बैठे हस? पता नहीं जी, मैं चावल ला अच्छे से पकाए रहे हँव, पता नहीं कइसे नहीं पकिस हे। अउ मैं सब्जी में नमक भी ज्यादा नहीं करे रहे हँव। अरे तो पगली, मैं तोला कहाँ ज्यादा चिल्ला रहे हँव रे? अब नाराज मत हो भाई, अच्छा रहे कर खुशी खुशी। हाँ, मैं सब कुछ सही करथँव, पर पता नहीं कइसे गलत हो जावत हे। आज सुबह भी अलमारी के चाबी गुम गे रिहिस हे, दीदी मोला खोज के दिस हे। ससीता हा? हाँ। कइसे? नहीं, कहीं नहीं। ले चल ठीक हे, काल से खाना अच्छा बनही। अउ सुन, होली के दिन अइसे नाराज नहीं रहे पगली। हैप्पी होली। प्रेम रंग में अइसे रंगाहूँ तोला, प्रेम रंग में, प्रेम रंग में। आज तो दो सीटी ना अपन आँखी के सामने रिक परवाहूँ। अरे, ये बिलाई कहाँ से आ गे? ओहो, मोर भौजी खाना बनात हे। ओखर काम हे बनाए के, अउ मोर काम हे बिगाड़े के। अरे, अतना जल्दी छुट्टी हो गे? अतना जल्दी में वो सीटी हो गे? ससीता, आ ना बेटी, तहूँ खाना खा ले ओ। मैं नइ खावँव अम्मा, अभी मोर भूख नइ हे ओ। एखर हर रोज के यही चाल हे। अरे वाह बेटी, आज के खाना तो एकदम जबरदस्त बने हे, है ना बेटा? हाँ दाई। कइसे बात करथस अम्मा तेहा? तोला साग म नमक जादा नइ लगत हे? अउ भात ल छू के देख भाई, अधकुचरा नइ हे भात ह। नहीं तो। हाँ बेटी, खाना हमन खाथन, तोला कइसे नमक लगत हे? मैं तोला बताथँव दाई, एला नमक के टेस्ट कइसे पता चलत हे। एती देख तेहा। 2 दिन से सब्जी में खुद एहा जाके नमक मिला देथे अउ इल्जाम ओकर भौजी ऊपर थोप देथे अउ खुद मुंह से सीटी बजाथे कुकर के सीटी जइसे, ताकि भात ह गिल्ला हो जाए करके। दादा। अधकुचरा भात 2 दिन एकरे वजह से खाय ल पड़िस हे हमला। कइसे ओ टूरी, ए सब का देखत हँव मैं हा? रात दिन के कारनामा म तोरे हाथ हे। सब्जी म नमक मिला के देथस, एती भात ल अधचुर्रा खवाथस हमला, तैं तो बिन मारे के मारे हमला मार डारबे। अउ मोर बपरी बहू ल तैं बदनाम करत हस सोझे के सोझे। तुरंत दफा हो जा तैं मोर नजरों के सामने से। कइसे नइ करहूँ? जब ले तोर बहू आए, तैं अपन बेटी ल भुला गे हस। आते साथ घर के ओला मालकिन बना दे। जब ले आए, तब ले घर म मोर एक कन इज्जत नइ हे। आज तक सोचे हस कि अपन बेटी ल एको कन चाबी ल दे दँव करके? अपन तिजौरी के तीर म नइ जान धकस, अउ ओला आते साथ तुरंत दे देस। एकरे सेती ये सब मोला करे परिस हे। ससीता, अइसे थोड़ी होथे कि बहू के आए के बाद बेटी के इज्जत कम हो जाथे। तैं ए घर के बेटी अस, तोला मान सम्मान, इज्जत सब मिलही। अउ ये जो सब तैं करेच ना, एला करे के जरूरत नइ रहिसे। मोला एक बार आके बोलतेस कि भाभी मोला चाबी दे दे करके, मैं तोला खुशी खुशी दे देतेंव। मोला माफ कर देबे भौजी, पता नहीं कैसे मोर मति भ्रष्ट हो गे रहिसे, मैं तोही ला गलत साबित करे बर ये सब तिकड़मबाजी करत रहे हूँ। मोला ये घर के चाबी वाबी नहीं चाहिए भौजी, ओला तहीं रखे रही। मोला बस ये जेन घर के बेटी के दुलार मिलथे, बस वही चाहिए। देखे दाई, कितना ननंद भौजाई के बीच में प्यार हो गया। हाँ बेटा, अइसने सब घर म ननंद भौजाई रही त कोखरो घर म कलेश नहीं होही। ले इही बात में हैप्पी होली। हैप्पी होली मोर भौजी। मया रंग धरे हो मयारू, मया रंग ला लगाए बर।